लोग कहेला कि जे मदद मांगेला वो कमजोर होला। ना भाई, कमजोर ना होला। जिंदगी कबो कबो इतना तोड़ देला कि आदमी ना बोलते बोलते भी हाँ कह देला। तारा पैसा देवे के बा दो, नइखे देवे के तो साफ मना कर दो। बाकी मदद मांगे वाला के कबो ज्ञान मत बांटो। जे मदद मांगेला वो पहले से लाचार होला, टूटल होला, लजाइल होला। वो तो बस तोहरा से थोड़ा सहारा चाहेला, अपनापन चाहेला, तोहार उपदेश ना चाहेला। कई बेरा ना तोहार एगो ज्ञान वो आखिरी भरोसा तोड़ देला, लेकिन आदमी फिर भी जिंदा रहेला, बाकी भीतर से वो मर जाला। एगो बात याद रखियो कि पैसा से बड़का चीज दिल होला, और एगो टूटल दिल के दुआ करोड़ों रुपया पर भारी पड़ जाला, बहुत भारी।